मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन निवास म एक पेड़ मां के नाम अभियान के तहत करिन पौधारोपण। प्रकृति के रक्षा के जानकारी देने वाला रथ ला करिन रवाना। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के आह्वान के तहत एक पेड़ मां के नाम अभियान के अंतर्गत अपन निवास परिसर में पौधा के रोपण करिन और एक पेड़ महतारी के नाम अभियान के शुभारंभ करिन। ए मौका में मुख्यमंत्री ह कहिन कि पेड़ पौधा के संरक्षण से ही वन के क्षेत्र के विस्तार करे जा सकत हे, संग संग प्रकृति और पर्यावरण के भी रक्षा के संकल्प एकरे माध्यम से पूरा हो जाथे। ए मौका में एक पेड़ महतारी के नाम से संबंधित रथ ला झंडी दिखा के मुख्यमंत्री ह रवाना घलो करिन। ए कार्यक्रम में उद्योग मंत्री लखनलाल देवांगन, स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल घलो विशेष रूप से मौजूद रहिन। एक निजी एफएम चैनल के जागरण अभियान के तहत आयोजित कार्यक्रम में मुख्यमंत्री ह कहिन कि मीडिया ला भी प्रकृति पर्यावरण के संरक्षण के अभियान में विशेष रूप से जागरूकता फैलाए के काम करना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।